रावजी फिल्म स्टूडियो रे सभी श्रोताओं रो घणा मान सूं हार्दिक स्वागत है। राम राम सा, न्यून प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आपरे साथे स्त्री आत्महत्या करे और राजा वीर विक्रमादित्य जान बचावे, आ बात शेयर करांला। आ बात आप लोगों ने किकर लागे, कमेंट करन बताजो आप लोग। अच्छी लागे तो इण वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते और मनोरंजन री बातां हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, जिमी नई बात अपलोड करां तो सबों पहला आप लोगों तक पहुंच सके। हमें सुणो सा आ बात। वीर विक्रमादित्य री जको नगरी, बी नगरी रे मांई राजा रे पोरो लागे। आगे आदमी राख्योड़ा, पोरैत राख्योड़ा, बे सब पोरो लगावे। अब सुखी वे तो, दुखी वे तो, बिंगी जको वातावरण वे गांव की पूरी बस्ती री, और सेनापति आगे बात करे, सेनापति आगे राजा विक्रमादित्य आगे चर्चा हुणावे। अब उज्जैन नगरी शहर रे मांई एक औरत बा रात री टेम रे मांई जावे, पाखती नदी चले और नदी रे मांई आत्महत्या करने मरण वास्ते जावे जोधाराम जी। जको गांव का जको बे सेनापति हा, राजा विक्रमादित्य रे राख्योड़ा, बे सेनापति गांव के मांई पोरो राखे। भाई आ नी कोई गांव के मांई कोई भी आ जावे, गांव में कोई जीव रे हाथे घात हो जावे। और या कोई जीव कठी बाहर जतो रे, जण भी पूरी गांव री रक्षक मतलब आ सेना चारूं मेर पोरो राखे। अब बी नगरी रे मांयूं और बा औरत जावे बी नदी रे मांई पड़ने आत्महत्या करने। आत्महत्या करण वास्ते जावे जो सीधी जा परी ने ज्यूं बी नदी रे मांई देंग मार, छलांग मार ली। छलांग मारी इनके बे सेनापति देखी। सेनापति देन बोली, रे कोई न कोई अपने बस्ती गांव है, ये गांव मूं आ लुगाई है जो कोई मांई पड़ गई। फट सेनापति और बे तेरुआ और लार बी नदी रे मांई पड़ और बी स्त्री ने बारे काढ़ी। स्त्री ने बारे काढ़ते ही बोले, देन बोली, बहन है तो, या म्हारे बेटी लागे तो, तू कांई कारण इंग मांई पड़ी है? और भगवान आपां ने मनुष्य शरीर दियो है, तो जीवन में अच्छा काम करो, और शरीर मरण वास्ते थोड़ी दियो। 84 जिया जूणी भुगते, जण एकर मनुष्य शरीर। बाकी जूणी तो जीव बो हगई वे, पशु वे बो ही जीव वे, और जानवर बणे बो भी जीव वे। पण मनुष्य जूणी एक एड़ी है, बा जूणी एक भगवान समान है। नव नारायण एक भगवान ने बोले, अर तू इने मरतू लोक में आयोड़ी, मनुष्य थने जूणी मिलियोड़ी, तू सेवा कर, भगवान रा नाम ले, अर तू नदी रे मांई पड़े और मरे, क्यों मरे? तो बोले नी बा। सेनापति बीने समझावे, पूछे तो बोले नी। सेनापति देख्यो, हमें इने छोड़ दां, जको आपरी घरे। छोड़े और के भळे बा पड़ने कोशिश करे बी नदी के मांई। पाछी नी जावे के आपां ने आत्महत्या करनो न मरणो। सेनापति कांई करियो, बीने रस्सी बांध और बी लड़की ने ले परार सुबह दिन उगे जण राजा रे पेश कर। राजा री कचेड़ी सुबह री टेम में जोधाराम जी कचेड़ी जुड़े और न्याव न्याव वे वो सुबह वे। कोई भी सुख दुख री बात वे, सुबह कचेड़ी जुड़ते ही राजा रे आगे पेश। सुबह दिन उगो, पो फाटी पगड़ा भया र जागी जिया जूण, उठो कंवर छत्रपति न दो चिड़िया ने सुई सुई करता शीतल भई, चकवी उठ पियसी मिलण गई, धर्मत पात डोलिए जागिए श्री राम नाम बन में सुआ बोलिए। दादर मोर पपैया बोले, कोयलियां झिंगोरा देवे और राजा साहब री कचेड़ी री टेम हुई। और जिण जगह कचेड़ी जुड़ी है और ए बी औरत ने और बठूं पकड़ परान राजा रे दरबार में पेश हाजिर हुआ। राजा साहब कचेड़ी पुगा, आगे खान प्रधान सब बैठा। और बे सैनिक हाजिर हुए, हाथ जोड़ बोले, राजा साहब, आपणी नगरी, और आ एक औरत है और आत्महत्या करणी चावे। तो के मैं इने बांधन लाया और आत्महत्या करणी चावे और आ पाछी घरे जावे कोई नी। राजा विक्रमादित्य मन में विचार करियो कि मनुष्य जूणी मरे क्यों? जण इमें कुछ न कुछ कारण है। तो राजा तो बहुत बुद्धिजीवी। राजा विक्रमादित्य बोले, देन बोलियो के बेटा, थारो कारण बता, कांई कारण हूँ मरे? एक तो दुनिया भूख रे धोखे मरिया करे। भाई, जिने कोई खावण पीवण में कीं नी मिले, जण बिने मरणो पड़े। पण तेरे एड़ो किसो कारण है, जको बी कारण हूँ थू आत्महत्या करे न बी कारण हूँ मरे? आज तो भी वा स्त्री बोले नहीं। जणा राजा विक्रमादित्य बोले कि तू म्हारे पेट री बेटी है, मेरे बहन जैड़ी है, और मेरे साथ में कोई हंको राखणो काम नहीं है। राजा तो जको नगरी रो न्याव करे बिण वास्ते और सब बहन और बेटी हुया करे, और राजा हूँ कोई हंको राखणो नहीं। तेरी बात वे, सुख वे तो दुख वे तो बा म्हारा आगे पेश कर दे। और एकदम बा कूकणी स्टार्ट। बा स्त्री कूके। राजा विक्रमादित्य ने ठा पड़ गई कि बिल्कुल ही इणमें मोटो दुख है। कूके जठूं दुख है। देन बोलिए, बोल बेटा, रोवे क्यों? तो के रोवण ने कांई है राजा साहब, मेरे सबूं बड़ो दुख ओ ईज है कि मेरो पति है परमेश्वर है। पति हूँ बढ़कर कोई चीज नहीं है। अर वो म्हारो पति है, वो आपरो सैनिक है। सैनिक रो नाम लियो, राजा ने ठा पड़ी कि सैनिक। जण पूछ्यो, रे भाई, इणो पति कुण है? कहे कि इणो पति है भैरव। तो कि इणो पति भैरव है। देन बोलियो, बोल, तो पति रे वास्ते रोवे क्यों? तो के राजा साहब, मेरो पति है और वो जीवतो रियो कोई नहीं। पति जातो रियो। और मैं अठे म्हारे अठे रहन करूं के, म्हारो कोई धणी अठे कोई है नहीं। जण मने और दूसरो कोई रस्तो दिसे नहीं, मने सीधो रस्तो दीहे बा नदी। और आत्महत्या करणी, मने मरणो है। तो अब मने जीणो कोई नहीं। अब राजा आगे बात करी कि म्हारो पति है, वो खत्म होगो। तो राजा साहब, और दूसरो मने कोई रस्तो भाई, म्हारे कोई सहारो होवे तो मैं बी सहारे हूँ जीऊँ। जण मने ई जीव ने आत्महत्या करणी पड़े। मने ई ठा है कि भगवान रे घरे दोष लागे, पण आदमी ने हांस नी आवे जण बिणो प्राण जावे। ई प्राण जावे कोई। राजा विक्रमादित्य मन में विचार करियो, रे भैरू तो अपणो सबूं बड़ो सूरबीर और सैनिक है। आज ही हम जैसे आ फौज है, जितनी फौज है सब सूरबीर है। ज्यों राजा सैनिक राखता बिने टोटल ने सूरबीर होता, बिने सैनिक राखता। सब सैनिक रे मांई वो सबूं सूरबीर हो और भैरू सबूं सूरबीर सैनिक हो। जणा उण टेम रे मांई देन बोलियो, तू म्हारे धर्म री बहन है, तू चिंता मत करजे, और तेरो सारो म्हारो है, और तेरे जको पति कठे भी है पृथ्वी माथे, और तो मैं थारे पति ने अठे लेन, और पति वास्ते थने मरण दूं कोई। अब उण टेम रे मांई बिने बहन बणाई, राजा आपरो महल हो, महल में जगह कराई, जगह करान बी बाई ने बठे राख देन बोले, भाई तू चिंता मत कर, तू धर्म री बहन है। और मेरो वो सैनिक है, चाहे भले पृथ्वी माथे कोई कोणा माथे वे तो मैं आपे। राजा रे बे लारला जको सैनिक हा, बेरे आगे बात करी। बात करन पूछ्यो, रे भाई वो भैरव है, बींको पतो बताओ। और वो कठे है, जीवतो है कि मरियो है? जण बे सैनिक आन फरियाद करी कि राजा साहब, वो भैरू तो खत्म हो गयो है। राजा कियो रे जुलम रा घर होगा, मोटो सूरबीर अपणे सैनिक हो, और मेरे आगे थे बात ही की भी नहीं। खत्म कांई कारण हुयो? तो कि आप गुप्तचर जको म्हाने भेजिया और पतो करण वास्ते, और के भाई समंदर रे किनारे और उत्पात करे बे जको राक्षसी है वे। बे उत्पात करे, बे गुप्तचर अठी उठी फिरता। अब वे फिरता रेवे, भैरू बठूं बा हाथे गियो, जको भैरू पाछो आयो कोई। उठा रो पतो पूछताछ करी, जण के भाई वो आदमी भैरू हो जको तो खत्म। वो सैनिक तो खत्म हो गयो आपरे। राजा देन बोलियो, मने दिशा बताओ, की दिशा में भैरू गियो और की दिशा में वो खत्म हुयो, थे कुण कह्यो और किन कहणो आ बात हुई है। हुई है। जणा बे सैनिक देन बोलियो, राजा साहब आप मत जाओ, वो एरियो बहुत खतरनाक है। हाँ। समुद्री जको एरियो है। हाँ। अर बठे कोई भी जावे वो पाछो जीवतो आवे नी। आवे नी। राजा विक्रमादित्य देन बोलियो, मैं परया दुख काटूं। हाँ। और मेरो सैनिक है, और चाहे बस्ती रो है, चाहे गांव रो है, बाहरलो कठा रो ही है, और कोई कोई दुख मैं राखूं नी। जण राजा बठूं घोड़ी चढ़ और रवाने हुया। हाँ। पूछताछ करी कि वो समंदर के दक्षिण दिशा में, हाँ। आप दक्षिण दिशा में जाओ, हाँ। और बी दक्षिण दिशा में आपने बीनो पतो लाग। जद राजा विक्रमादित्य घोड़ी माथे चढ़िया, ब्रजेश टोप दूजा लगाया, हाथ में पांचू शस्त्र लिया और बी हाथे बेरदार वीर। अरे। रवाने होगा। रवाने हुया जणा राजा बहता बहता समंदर रे किनारे उलोड़े पहाड़ एक मिंदर। जठे मिंदर में पुजारी वो पूजा करे। मिंदर रे कने पूग गया है। क्यों वो रस्ता रे माथे जठे मोड़ो बेगो वे तो रात बासो बठे रुके। अब राजा विक्रमादित्य दिन रो बदाण और बी मिंदर मंडी मंडी में रुक गया है। बे भगवान री तपस्या करे संत महात्मा। बेने जान पूछियो, बावजी, आप मने एक बात बताओ कि आपरे कने अठे कोई भी सैनिक आवे वो रुके? 4-6 महीना में, 12 महीना पहले अठे कोई सैनिक आयो? जणा महाराज बोले कि भाई 12 महीना पहले एक आयो, वो रात रियो। और रात रह परो और सैनिक ने मैं मना करी, तो ये समुद्र किनारे आगे जाणो कोई नी। जणा वो सैनिक काई करियो, बहुत ही सूरबीर हो। आदमी रो चेहरो उणियारा ऊं ठा पड़े। जननी जिणे तो ऐसा जिणी, क्या दाता क्या सूर। नितर रहजे बांझड़ी मत गमाजे। और वो बड़ो सूरबीर हो, और बिनो चेहरो देखते ही मैं विचार करियो कि है वो सूरबीर हो, पाछो पड़नी हो। मना करता करता ही वो घूमने अठूं रवाने। तो राजा साहब रवाने तो हुगो। और बिने मैं विचार देखियो, जिकने शरीर रे माथे बिने घात हुयोड़ी। मैं भ्रमित करने गयो जण बिने घात लागोड़ी जगह जगह शरीर रे माथे, मतलब लागोड़ी देखी। और बे शरीर ने पूगा जको हामी एक कने गांव है, ई नगरी रे कने घिसीटता घिसीटता बिने ले गया है। अब राम जाणे बिनो कुण लेगा और कुण नी लेगा, बिनो आपां ने पतो। अब वो राजा विक्रमादित्य पूछताछ करी, पूछताछ कर और राजा विक्रमादित्य बे भेरू री निगहदाश्ती करण वास्ते रवाने हुया है। राजा रवाने हुया उण टेम रे मांई पूछता पूछता भले कोई आगे मिलिया, कियो भाई मने कोई गांव नगरी कठी वे नजदीक में तो बताओ। जण कियो राजा अठूं समुद्र रे किनारे किनारे जाओ और आगे एक नगरी है, बींगे मांई आपने पतो पड़ जाई। और उठे ही वो थारे भैरू है। तो राजा विक्रमादित्य गांव में पूछ्यो, जण भैरू ने काई करियो कि बठे हालत री बेहालत हुयोड़ी पड़ी, ने तो मरिया में, ने वो जीवता में। सूरबीर हो, और जको मतलब आगे वो बिना हिसाब हूँ कोई रे साथ में युद्ध करियो, जण एक हूँ बढ़कर एक वे जण एक ने हरावे, दूजोड़ो वो जीत निकल जावे है। भैरव उठे रड़ करे। वो रड़ करे उण टेम राजा विक्रमादित्य कने गया, कने जावता पाण बिने वातावरण पूछी। देन बोलियो, रे भैरव, थारी आ हालत बुरी हुई। बुरी हालत क्यों हुई? देन बोलियो, राजा साहब, म्हारी हालत भली क्याड़ी वो, पण ई नगरी रे मांई कोई मिनख ही है कोई नी। अगर मिनख वे और कोई दुखियारी वे न बिने सहयोग करे, एक हूँ दो भला, दो हूँ चार, चार हूँ पांच। अगर जे 10 रो झुंड बण जावे तो केड़ो सूरबीर वे बिने ढाई। पण म्हारे ई नगरी में कोई सहयोगी नहीं। तो राजा पूछ्यो, रे कांई वातावरण, मने बात तो बता। अर तू इतो दुखी क्यों हुयो? अरे। जणो उदयन बोलियो, राजा साहब, मैं आपरी नगरी रो हूँ और आपरो जको शासन चले, अरे। बी शासन लारे मैं अठे रक्षा रे वास्ते आयो। हाँ, हाँ। आयो तो गुप्तचर रे रूप में कोई ध्यान करने। हाँ। और अठे एक मैं एड़ी वातावरण देख। अरे। और नदी रे किनारे अठे दो कन्या ही। हाँ। और दो कन्या ने एक राक्षसी आयो। अरे। वो राक्षसी बीं कन्या ने उठान जबरदस्ती ले जावण री कोशिश कीवी है। जण मिनख रो धर्म हुया करे, कोई आदमी में दुख पड़ जावे या कोई कन्या लुगाई वे और बीने कोई बुरी दशा करतो वे, तो उठे मिनख रूप वे, मिनख एक भगवान वे, अरे। तो बीने हमेशा जैड़ो वे बैड़ो सहयोग। देणो है। बी जीव ने बचावणो। शाबाश। बठे कदी ओलो लेणो कोई नहीं। अगर बी जीव ने बचावता मर जावे, तो बीने कोई दोष लागे नहीं। कदी दोष नहीं लागे, भगवान रे घरे बीने जीव ने जगह मिले। अरे। तो राजा, मैं कोशिश घणी करी। हाँ। और वे दोनों लड़कियां ने बचावण री कोशिश करी। अरे। पण मैं नाकामयाब हुई। गियो। मैं कामयाब नहीं हुयो। बी बात रे वास्ते आज इतना दिन यो पड़ियो अठे डाडू। हाँ। कोई म्हारो सहयोग करे तो बी लड़की ने पाछी लावे। आ राजा विक्रमादित्य कियो, तू होच मत कर। हाँ। और मैं जाऊं और वे लड़कियां वे जठूं मैं पाछी। पण रस्तो बता, बे की दिशा में गी? भैरू उदयन बोलियो, राजा साहब, वे दुष्ट बहुत खतरनाक है। हाँ। बेरी भी गैंग है। अरे। और बे घणा है, आपने खत्म कर देही। जको राजा, मेरे कहणो आप अठूं पाछा। राजा साहब उदयन बोलियो कि आप चिंता मत करो, और मैं आगे पांवडो दियोड़ो पाछो कदी और परे दुख काटूं। और एड़ो दुख देख लियो तो भैरू मैं पाछो घिरणियो कोई नहीं। वो तो बड़ा दुख करी दुनिया में। अरे। दुनिया ने और दुख दे। अब उण टेम रे में राजा विक्रमादित्य पूछियो रस्तो। अरे। रस्तो पूछ गांव रा ने वातावरण करी कि राजा साहब, इण दिशा हूँ तो बे आवे। हाँ, इण दिशा। और पाछा इण दिशा में समुद्र पार पाछा चले। जावे। बे समुद्र पार रहे। राजा विक्रमादित्य और जिण टेम रे मांई बीरां रो सहयोग और राजा समुद्र रे मांई बठूं छलांग मार दीनी है। राजा समुद्र में छाल मारी, राजा बैठा बैठा और बी समुद्र रे बाहरले किनारे पूग गया है। आगे बी झाड़ी, बी झाड़ी रे मांई जावे। हाँ। और जठे वो राक्षसी रेवे, बिण कने आपरी जैड़ी फौज पलटन आप जैड़ी। हाँ। देवता वे जठे देवता मिनख, और राक्षसी वे उठे राक्षस जैड़ा। उठे देवता होदियोड़े लाधे। अब राजा बी नगरी रे मांई जावे और देखे, लड़कियां दोनों बे पेड़ हूँ बांधियोड़ी। ओहो। राजा बे लड़कियां कने पूग गया है। राजा बेरी पूछताछ करी। अरे। ये दोनों कन्या कूके। हाँ। कि आपके मैं राजा विक्रमादित्य। अरे। उदयन बोलियो, राजा साहब, आप पाछा जाओ। हाँ। अगर आपने मार दिया तो लार दुनिया हूनी हो जाई। आदमी सब जावे पण वो रक्षक नहीं जावे जिते बिनो वो धणी हुया करे। अरे। और धणी जावे तो लार रक्षा करणी हुई कोई देवे नहीं। राजा विक्रमादित्य उदयन बोलियो, बेटा आप चिंता ही मत करो। अरे। मैं एकलो कोनी, मैं थाने दोनों ने हाथे लेन जाऊं। अर ने वो राक्षस हो जिण जगह मतलब बारू कांई हुया करे बी राक्षस कने आवे। अरे। और वो जको उठान लड़कियां लावे। अरे। बे लड़कियां ने बे आगला लोग ले जावे है। बेड़ो एक बिणज व्यापार बण्यो। अरे। अब उण टेम रे में बिण कने बे आयोड़ा व्यापारी के भाई इतो धन देवां और म्हाने अठूं लड़कियां। बा वातावरण करियोड़ी जण बे धन माल री सौदो करे, सौदो कर और बेने कह्यो कि जाओ भाई बे बांधियोड़ी लड़कियां बेने लेन आओ। अरे। जण दो जणा बे लड़कियां ने लावण जावे। जावे। आगे राजा विक्रमादित्य उठे कने बैठा। हाँ। अर बने आवता ने देख्या, राजा कने ढाल तरवार बंदूक लियोड़ी। अर आवता पाण बेरे हाथे राजा मुकाबलो। मुकाबलो करता करता राजा बेरे दोनां ने खत्म कर दिया है। लड़कियां ने बठूं बंधन नूं छुड़ाई दी। अरे। अब वो राक्षसी है जको एड़ो राक्षस प्रकृति होवे, बिने राक्षसी बोले। अब उण टेम रे मांई वो दुष्ट देन बोलियो कि भाई बे आया कोनी, कारण कांई? इतनी टेम क्यों लगाई? चारां ने और मेलिया। चारूं भळे जावे, राजा रे साथ रे मांई लड़ाई टंटो करे, राजा चारां ने बने शांत कर दिया है। भळे खत्म करिया। अरे। आखिर रे मांई जको वो राक्षसी समान हो, वो देन बोलियो रे जावे जो कोई आवे नी। एड़ो के डेरो है? हाँ, अरे। जण वो खुद जावे, खुद जावे हाथी समान शरीर बणियोड़ो। अरे। और बिना खज पाणी अलग। हाँ। अब उण टेम रे मांई जावे और राक्षसी बुद्धि रो जार राजा हूँ भीड़ जावे। विक्रमादित्य देन बोलियो रे, तू भी जूणी में आयो, भगवान समान है, अच्छा काम करना चाहिए, बुरा काम करे। अब राजा बिना हाथे मुकाबलो करियो, करता करता आखिर में बिने ढाई दियो। अब बी बंधना हूँ बांध परो और राजा विक्रमादित्य दोनों लड़कियां ने ले और बठूं रवाने होगा। राजा विक्रमादित्य दोनों ने ले परा और बन पूछताछ करी, बेटा कुण हो? के सा मैं फलाणे राजा री बेटी हाँ। और इण हिसाब हूँ मैं घूमण वास्ते गी और ओ माने उठा न अठे लाई है। राजा वीर विक्रमादित्य और दोनों ने ले और पाछा समुद्र पार पाछा पूग गया है। जिण नगरी में वो राजा रहतो, अरे। और उण नगरी में राजा विक्रमादित्य पूग परा और राजा देन बोलियो, रे राजा, तेरी लड़कियां अठूं गायब होगी। अरे। अर तू थारे शासन माथे बैठो है। अब उण टेम रे मांई वो बोले कि भाई म्हारी लड़कियां गायब होगी तो मने अजे पतो है कोई नहीं। दोनों कन्या लान मने सुप्रत दीनी है। सुप्रत करता पाण राजा ने खमा बोले। अरे। घणी खमा राजा विक्रमादित्य ने, घणी खमा राजा। राजा देन बोलियो, तू भी राजा है। अरे। चल थारो पावर नी है। अरे। तो मरनो तो थने ही हो। और जको मारो सैनिक हो, इनो सहयोग करनो। हाँ। जण कियो राजा बळ बिना बुध बापड़ी गे। हाँ। राजा विक्रमादित्य और बिनो बंधन छुड़ायो। अरे। बी लड़कियां ने आपरे घरे सुप्रत करी। अरे। सुप्रत कर और बिने भैरू ने ले राजा विक्रमादित्य बठूं रवाने हुयो है। तो राजा रो तो सिद्धांत हो पराया दुख काटना। काटना। आपां आज आपणो घर रो दुख वे वो ही पूरो नी कटे। अरे। तो राजा पराया दुख कटे संसार में हुणतो तो बे दुख राखतो कोई नी। अब बी भैरू ने लेन सीधा उज्जैन नगरी पूग गया है। उज्जैन नगरी में जको बा भैरू री खुद री लुगाई। अरे। और राजा रे बा धर्म री बहन बणियोड़ी। अरे। भैरू ने ला परा अर बी बाई ने बुलाई। अरे। बुलान कियो, बेटा तू क्यों मरती? हाँ। अगर तू मर जाती तो ई भैरू ने तेरे जैड़ी स्त्री पाछी मिलती को नी। अब उण टेम रे मांई अर बा लड़की ने पाछो भैरू ने सुप्रत करी। अरे। और वो बड़ो सूरवीर सैनिक और दोनों ने बा आपरा लान एक पहाड़े बने इनाम दियो और आपरी राष्ट्र में जमी जगह देन बने बिठाण दीना है। तो राजा विक्रमादित्य रो नेम हो पराया दुख काटना और कोई में दुख राखतो को नी। और बैठा राज करिया, एड़ो विचार हुयो है।